के देख रहा है तू? बहरा है के? तुझे ही कह रही, के देख रहा है? क्यों लड़ रही हो? कर रहे हैं लड़ाई, म्हारी मर्जी। अरे मर्जी तो तुम्हारी है, पर लड़ाई क्यों हो रही है? अरे हो रही है लड़ाई, तू म्हारी लड़ाई में क्यों दरोगा बन रहा? जा अपना रास्ता नाप। ए, रास्ता छोड़ो, जान दो इस दरोगा को, हटो। जा। बना घणा दरोगा। छोड़ो, छोड़ो गन्ना, छोड़ो मेरा गन्ना, छोड़ो, छोड़ो मेरा गन्ना। ए, बावले, क्यों लड़ रही हो? जब इतनी बड़ी होगी तो बुद्धि कमाओगी या बेबुद्धि की रहोगी? बेबुद्धि बता रहा तू। बेबुद्धि बता रहा हमें, बेबुद्धि। मारो, मारो, बेबुद्धि बता रहा है। दीवान जी, मेरा नाम है शेरा। मैंने भी अच्छे अच्छे को ठीक कर दिया है और तू मुझे हल्के में ले रहा। हल्के में नहीं ले रहा, मैंने बड़ बड़ों पर लठ फेरा। आपका नंबर है 13। हमरा भी तो कुछ बनता है जी, बिन फेरा हम तेरा। चुप। का भइल जी? कुछ ना होई, जिसके अपने साथ ना दे, समझो गिद्दड़ ने भी शेर को घेरा। तू भूल गया, यो लगवा रखा मैंने तेरा डेरा। वो तो उस वाली बात होगी, इधर कुआ, इधर झेरा। मैंने तो कह दिया, 20,000 रुपए लगेंगे, फैसला करा दूंगा, नहीं तो पूरा खानदान जेल जाएगा। सही कही। हाँ भाई, चाय भेज रहा है, तेरा खोखा भी उठवाना पड़ेगा। इसके भी नखरे ज्यादा हो रहे हैं। हाँ, सही कह रहा है। हाँ भाई, कैसे, क्या बात है? मेरा नाम राजपाल सिंह है। राजपाल सिंह है तो हम क्या करें? मैं तुम्हारा नया चौकी इंचार्ज। जी, जी, साहब। ओह, कैप कहाँ है भाई तुम्हारी? कमरे पर रह गई सर। जब आप इतनी मेहरबानी कर ही रहे हैं पुलिस विभाग पे कि आप आगे, कैप भी ले आया करो। जी सर। तो चौकी में कितना स्टाफ है? एक। अरे यार, चलो कोई नहीं, परिचय कर लेते हैं। मेरा नाम राजपाल सिंह है। साहब, मेरा नाम पुष्पेंद्र सिंह। पुष्पेंद्र सिंह। पुष्पेंद्र भाई, जीडी भी उठा लो, अपनी आमद भी चढ़ा दूंगा। ठीक है सर। बस जी, अच्छे। नाम बताओ। जी, राजीव सिरोही। अमित सहोता साहब। अरुण त्यागी सर। छत्रपाल देवते साहब। जी। सर, मैं हवलदार सुरजीत सिंह। सर, ये बताओ, चाय में नमक ज्यादा लो, मीठा मतलब हल्का लोगे, ज्यादा है? चाय पिलवा दो भैया, जैसी यहाँ बनती हो। अरे शेरा, अरे साहब के लिए चाय लेके आओ ये बढ़िया सी। हाँ जी, लाया जी। बहुत अच्छी चाय बनाता है। राम राम साहब। राम राम। जी, मेरा नाम है शेरा। जो मेरी चाय पी ले, वो हो जा मेरा। और ऐसी चाय बनाता हूँ, ऐसी बनाता हूँ कि पी के जान सी आ जा। खुद भी पी लिया करो कभी कभी। हाँ जी, मैं भी पीता हूँ। हेड कौन है यहाँ? सर। वंश, तुझे जल्दी से तैयार कर दूं, फिर तुझे अड्डे पे भी छुड़वाना है। तेरी वैन आती होगी, कहीं लेट ना हो जा। अरे दीदी, आप रोज क्यों मेरे साथ दीदी को भेज देते हो? मैं अकेला चला जाऊंगा। तुझे अकेले बिल्कुल ना भेजूं। अरे भतेरे दुश्मन है हमारे। मुन्नी और कला छोड़ के आवेगी तुझे। मुन्नी, मुन्नी 3 दिन से नहीं नहाई, वो के जाएगी इस हाल में छोड़ने? अच्छा, तू नू कह रही है मैं 3 दिन से ना नहाई, तन्ने तो 8 दिन से मुंह भी ना धोया। मुझे तो 8 दिन ही हुए, कला ने तो मुंह भी नहीं धोया। मैं मुंह धो के क्या करूंगी? मेरा तो कल भाई को नहलाते नहलाते मुंह हाथ धुल गया था। अरे तुम लोग क्यों बकवास कर रही हो? चल कला, ओ मुन्नी, छोड़ के आ वंश को। यू कह रही कि नहाती ना है, यू बड़ा नहावे है शांति। अरे मैं के करूंगी नहा के, खेत में जाके फिर ऐसी हो जाऊं। और वैसे मेरा रोज नहाने को मन ना करता। ए दीदी, तू ठीक कह रही, मन तो मेरा भी ना करता। चलो कला, मुन्नी, छोड़ के आओ वंश को। आओ जल्दी। जाओ। भाई। दीदी, मैं क्या कह रही हूँ, वंश का जन्मदिन आ रहा, रोज रोज नहा के करना ही क्या है, इकट्ठे नहा लेंगे भाई के जन्मदिन पे। दीदी, भाई का जन्मदिन ना धूमधाम से मनाएंगे। अरे धूमधाम से क्या, खूब धूमधाम से मनाएंगे। हाँ, और नए जूते, कपड़े, एकदम टिप टॉप हीरो बना देंगे भाई को। और भाई के स्कूल का नया बस्ता भी तो लाना, और वो क्या हुआ, गिफ्ट, वो भी तो लाना। हाँ, हाँ, सही कह रही हो। और सोच लो के के लाना, एक ही भाई तो हमारा। हाँ। अब तुम्हें सोचने की बिल्कुल भी जरूरत ना है, थारा चाचा है तो। और अब तुम मान क्यों ना लेती? जब थारी शादी हो जावेगी तो इस लौंडे को कौन संभालेगा और यो जमीन कौन संभालेगा? म्हारी बात मान ले, तू अपने चाचा के साथ हो जा। अच्छा, उस चाचा को अब याद आ गई हमारी? पहले तो याद ना आई जब हमें जरूरत थी, अब जमीन के लालच में हमारी याद आ गई। हम तो बिल्कुल भी साझे ना हों उसके। हाँ, मैं समझ गया तुम साझी क्यों ना होना चाहो। तुम्हें तो खेतों में मजा आवे। अरे, पूरे गांव में थारा रुक्का हो रहा है। तुम लड़की हो, लड़की की तरह रहो। ये जमीन चाचा को दे दो और ब्याह शादी भी थारा चाचा ही करेगा। मैं तो कहूँ, ये जमीन भी सारी दे दो, हैं? चाचा ने अपना हिस्सा ले लिया, अब ये हमारा हिस्सा है। थारा हिस्सा कैसे है? अगर तुम सब लड़कियों हिस्सा लोगी तो मैं भी लूंगी अपना हिस्सा। सही कह रही है राम दुलारी। हम क्यों लेते हिस्सा? सारी जमीन हमारे भाई की है और उसी की रहवेगी, एक इंच भी कम ना होण दें। हाँ, हाँ। अभी वो बालक है, बड़े होने में टाइम लगेगा। अगर बीच में कुछ हो गया, मर मरा गया तो? अपनी जुबान को संभाल के बोल, मरे हमारे दुश्मन, मरे तू। कटे तेरी काली जबान। तुम अभी नादान हो, तुम्हें पता नहीं है जिम्मेदारी क्या चीज होवे। जिम्मेदारी थारा चाचा संभालेगा। तू भी तो फूफा लगे है, तू क्यों नहीं लेता जिम्मेदारी? तन्ने के मेरे नाम की चूड़ी पहन रखी है जो तेरी जिम्मेदारी निभाऊं?